सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा अपन 71 उम्मीदवार के पहिल सूची कैलक जारी। नंदकिशोर यादव बेटिकट हो गेलन हे। एने तेजस्वी यादव के हस्तक्षेप के बाद लालू यादव सिंबल देना छोड़ देलन। जदयू भी धीरे धीरे सिंबल बांट रहल हे। हम अपन 6 गो प्रत्याशी के दे देलक सिंबल। अयोध्या में दीपोत्सव के अवसर पर 90 गो विदेशी कलाकार रामलीला के करतन मंचन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि मंगोलिया के विकास में भारत है ओकर साझेदार। दुनों देश आध्यात्मिक देश हथन। गृह मंत्री अमित शाह कहलन कि आतंकवादी के ढूंढ ढूंढ के मारल जाए। जाति भेदभाव के शिकार होलन आईपीएस पूरन कुमार, ई बात कहलन राहुल गांधी। राजगीर में एगो एआईएस गोली मार के कर लेलक आत्महत्या। जैसलमेर में बस में आग लगे से 20 आदमी जिंदा जर गलन। राष्ट्रपति और प्रधानमंत्री जतौलन है शोक। स्पेस एक्स के सबला ताकतवर स्टार फिश के कैल गेल सफल परीक्षण। गाजा सम्मेलन में पाकिस्तानी प्रधानमंत्री ट्रंप के जम के कैलन चापलूसी। मेडागास्कर में नेपाल के तर्ज पर सरकार के गिरा देवल गेल। पाकिस्तान कहलक कि अफगानिस्तान से ओकर सभ्य संबंध तत्काल स्थगित रहत। वेनेजुएला में भारी बारिश से सोना खदान में पानी घुस गेल, जेकरा में 14 मजदूर के हो गेल मौत। गया जी से 9वां बेर डॉक्टर प्रेम कुमार लड़तन भाजपा उम्मीदवार के रूप में चुनाव। गया जी गुमटी पर मेगा ब्लॉक के चलते 2.5 घंटा मालगाड़ी के परिचालन रहलक बाधित। सिंदवारी हत्याकांड में 5 दोषी के भेटायल उम्र कैद के सजाए। गया के डीएम के फर्जी व्हाट्सएप बना के अधिकारी सभे भेजलन संदिग्ध मैसेज। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट मैच में भारत वेस्ट इंडीज के 7 विकेट से हरा दिलक। वेस्ट इंडीज के खिलाफ भारत के लगातार ये 10वां जीत है। कोच गौतम गंभीर भारतीय कप्तान गिल के कहलन जम के तारीफ। महिला विश्व कप में बारिश के चलते न्यूजीलैंड और श्रीलंका के बीच मैच रहल बाधित। ऑस्ट्रेलिया जाए से पहले कोहली भारत लौट अलन। बाकी कोहली और रोहित शर्मा मैच में खेलतन ये कोई जरूरी न है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।